फ्रेंड थे, दोनों साथ में उठते थे, बैठते थे, खाते थे एक साथ में ही। वही अपना सनी यादव करके लड़का है, साथ में पिए खाए, वो फिर खाना खाने के लिए चले गए। तो मैंने मेरे भाई को फ़ोन किया कि तू मेरे को लेने के लिए आ जाना ये टाइम पे। वो बोला ठीक है भाई। तो उधर उनकी कुछ भेदभाव हो गए, उधर तैयब गली में खाना खा रहे थे। तो सनी यादव ने चाकू निकाला, उधर कुछ उनकी मगजमारी हो गई। तो मेरा भाई बोला तू हर समय ये सब करता है, ये क्यों करता है? बोले मेरे को नहीं जानता है। तो वो वहाँ से निकल गया। तो गुस्से गुस्से में वो प्रेमनगर, मेरा भाई प्रेमनगर में आया, तो गुस्से गुस्से में उसने प्रेमनगर में आके चाकू मार दिया उधर। आपके भाई का नाम क्या है, कहाँ रहता था, क्या काम? मेरे भाई का नाम है अमोल महेंद्र सालवे। क्या मांग है आपकी अभी प्रशासन? बस उसको फांसी की सज़ा होनी चाहिए, यही मांग है। उसको कड़ी कड़ी सज़ा कानून ने देना चाहिए। બંને આરોપીઓનો પૂર્વ ઇતિહાસ એકબીજાના ખૂબ લાંબા સમયથી મિત્ર છે. બંને ભેદવાડ પ્રેમનગર ખાતે ઘણા સમયથી સાથે રહે છે અને ખૂબ નજીકના મિત્રો હતા. અને જે પગલું ભરવામાં આવ્યું તે પોતાના મિત્રના પોઝિશન ભાવ પર કે શા માટે મને મૂકીને કીધા વગર નીકળી ગયો એવા ભાવ સાથે તેણે હુમલો કરેલ, જે મૃત્યુમાં નિપજેલ છે. અને ખૂબ નજીકના ભવિષ્યમાં એટલે કે ગણતરીના કલાકોમાં જ આરોપીને ડિટેન કરી લેવામાં આવેલ છે. આરોપીને પોલીસને લાવવામાં આવેલ છે. તેની પૂછપરછ ચાલી રહેલ છે અને પૂછપરછ બાદ તેની કાયદેસરની કાર્યવાહી કરવામાં આવનાર છે.